सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आजे के दिन 24 मार्च 2020 के प्रधानमंत्री लॉकडाउन के ऐलान कैल का हल। आज के तारीख में प्रधानमंत्री से लेके आम आदमी तक के लगावल जा रहा है कोरोना के वैक्सीन। पुलिस विशेष सशस्त्र बिल पास होला के बाद बिहार विधानसभा में 6 घंटा तक विपक्ष के कब्जा रहा। खूब होल हंगामा, लाठी डंडा भी चलल। बिहार विधानसभा उपाध्यक्ष पद लेल अब वोटिंग तय है, काहे से कि एकरा लेल माहेश्वर हजारी आउ भूदेव चौधरी अपन नाम के पर्चा दाखिल कैलका है। वैष्णो देवी माता के दरबार में भक्त सभे चढ़ौलन 1800 किलो सोना, साथे साथे 2000 करोड़ नगद भी चढ़ावा चढ़ावल गेल। बरसाने में रिमझिम फुहार के बीच बरसल लाठी, लोग होली के रंग में डूबे लगलन। हिरेन के हत्या में बाझे है प्रमुख आरोपी। इफ्को फूलपुर संयंत्र के बॉयलर फटे से दू गो आदमी के मौत हो गए और दर्जन भर से ऊपर आदमी घायल हो गए। ग्वालियर के एगो ऑटो बस से टकरा गए, जकरा में 13 आदमी के मौत हो गए। ई 13 गो में 12 गो महिला हथन। छत्तीसगढ़ के नारायणपुर जिला में नक्सली एगो पुलिस बस के उड़ा देलन, जकरा में पांच गो जवान शहीद हो गलन त 13 गो जवान घायल हो गलन। बांग्लादेश के प्रधानमंत्री शेख हसीना के हत्या के प्रयास के जुर्म में 14 आतंकी के मृत्युदंड के सजाए सुनावल गेल है। आइसलैंड में 800 साल के बाद ज्वालामुखी में फिर से धमाका हो गया। बांग्लादेश में रोहिंग्या शिविर में आग लगे से 11 गो रोहिंग्या के मौत हो गई। ऑस्ट्रेलियाई संसद में अश्लील हरकत के वीडियो लीक हो गया। इजराइल में नेतन्याहू लेल चुनावी डगर आसान न है। ई बेर चुनाव में 34.6% वोट पड़ल। चीन में भेटायल 3000 पुरान सोना के मुकुट। बलिदान दिवस पर शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड गया के 300 सदस्य कैलन रक्तदान। एकर उद्घाटन गया के डीएम अभिषेक सिंह कैलन। नगर निगम से मिलल एनओसी, तेजी से करावल जाए तब फल्गु नदी में रबर डैम के निर्माण। नक्सली संगठन 24 और 25 मार्च के दक्षिण बिहार और पश्चिम झारखंड बंद करे के आह्वान कैलन है। एकरा लेल जगह जगह पोस्टर भी चिपकौलन है। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे पहिलका एक दिवसीय मैच में भारत इंग्लैंड के 66 रन से हरा दिलक। डेब्यू मैच में कुणाल पांड्या के अर्धशतक बनौलन त प्रसिद्ध कृष्णा 4 विकेट लेलन। उन्हें गब्बर सिंह माने शिखर धवन 2 रन से शतक से चूक गेलन। लैथम के शतक से न्यूजीलैंड बांग्लादेश के 5 विकेट से हरा के सीरीज 2-0 से अजेय बढ़त प्राप्त कर लेलक। तीसरका टी20 मैच में भारतीय महिला क्रिकेट टीम दक्षिण अफ्रीकी महिला क्रिकेट टीम के 9 विकेट से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज बहुत ठीक ठाक न चलत है। आसमान में बदरी है, जहां तहां हवा भी चल रहा है, गर्मी भी पड़ रहा है। बाकी ई सबसे बेसी कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, नीमन से हाथ साबुन से धोथिन। चले चले, एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।